एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संझा खबरें च तुं'दा स्वागत। पैह्लें खास-खास खबरें कन्नै में शिवी रैना। सीमा सुरक्षा बल, बीएसएफ, ने आरएसपुरा सैक्टर च अंतर्राष्ट्रीय बन्ने पर घुसपैठ दी इक कोशिश गी नाकाम कीता। नशीले पदार्थ ते हथेयार बी बरामद। राष्ट्रपति रामनाथ कोविंद होरें जम्मू कश्मीर गी ज्ञान ते नमियें काह्डें दे महत्वपूर्ण केंद्र दे तौरा पर विकसित करने पर जोर दित्ता। भारत च पिछले 24 घैंटें दौरान 94,612 कोरोना कसरी नरोए होए। मरोने आह्लें दी दर 79.6 प्रतिशत होई। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे संसद च पास कीते गेदे राई-बाई सरबंधी द'ऊं बिल भारती कृषि इतिहास च मते महत्वपूर्ण न। तफसील कन्नै जगमोहन शर्मा। सीमा सुरक्षा बल, बीएसएफ, ने अज्ज आरएसपुरा सैक्टर च बन्ने पारा घुसपैठ दी इक बड्डी कोशिश गी नाकाम करदे होई किश नशीले पदार्थ ते हथेयार बी बरामद कीते न। आकाशवाणी दे जम्मू संवाददाता ने जानकारी दित्ती ऐ जे आरएसपुरा दे अरनिया सैक्टर च शनि ते ऐतवार दी मझाटली रातीं किश तस्करें इत्त बक्खी बड़ने दी कोशिश कीती। अंतर्राष्ट्रीय बन्ने पर बुधवार ते बुल्ले चक्क चौकियें पर तैनात जवानें किश लोकें दी संदिग्ध नकलो-हरकत दिक्खी, जेह्ड़े न्हेरे दा फायदा चुक्कने दे तैह्त इत्त बक्खी घुसपैठ करने दी कोशिश करा'रदे हे। बीएसएफ दे जवानें उनेंगी ललकारेआ ते उंदी बक्खी फायरिंग कीती, जेह्ड़े इयां बझोंदा जे पाकिस्तान आह्ली बक्खी वापस नस्सी गे होंगन। ओह्दे बाद बडलै इस इलाके गी खंगाले जाने पर नशीले पदार्थें दे 52 पैकेट, दो पस्तौलां ते चार मैगजीनां ते किश गोलियां बी बरामद कीतियां गेइयां। बीएसएफ दे जम्मू फ्रंटियर दे आईजी एनएस जम्वाल होरें दस्सेआ जे उंदा बल तौले गै पाकिस्तान कन्नै इस बारै सख्त ऐतराज दर्ज करोआग। एसएसपी जम्मू श्रीधर पाटिल होरें बरामदगी दा निरीक्षण कीता ते आखेआ जे नशीले पदार्थ, जेह्ड़े कि हेरोइन दस्से जा'रदे न, दा अंतर्राष्ट्रीय बजारै च मुल्ल कोई 3 करोड़ रपेऽ ऐ। राष्ट्रपति रामनाथ कोविंद होरें आखेआ ऐ कि जम्मू कश्मीर गी ज्ञान ते नमियें काह्डें दा इक प्रमुख केंद्र बनाने लेई राष्ट्रीय शिक्षा नीति पर हूबहू अमल करना अत्त जरूरी ऐ। अज्ज वीडियो कांफ्रेंसिंग राहें जम्मू कश्मीर च नमीं शिक्षा नीति लागू करने दे बारे च इक सम्मेलन गी संबोधित करदे होई उनें एह् गल्ल आखी। राष्ट्रपति होरें आखेआ जे उंदा सुखना ऐ जे जम्मू कश्मीर गी ज्ञान, उद्यम, नमियें काह्डें ते हुनर विकास दे इक बड्डे ते मजबूत केंद्र दे रूपै च दिक्खन। उनें आखेआ जे भारत अपनी आबादी स्हाबै मती खरी स्थिति च ऐ, पर एह्दा फायदा तां गै होग जेकर नौजवानें गी बक्ख-बक्ख हुनरें दी सिखलाई थ्होऐ ते ओह् पेशेवराना कम्में च समर्थवान बनियै स्हेई मायने च शिक्षित होन। पिछले 24 घैंटें दौरान भारत च कोविड-19 दे 12,06,000 नमूनें दी जांच कीती गेई, जेह्ड़ी कि अजें तोड़ी इक दिनै च जांच दी सब्भनें शा मती गिनतरी ऐ। अजें तोड़ी मुल्खै च कोरोना दे 6 करोड़ 36 लक्ख टैस्ट कीते जाई चुके न। सेह्त मंत्रालय दा आखना ऐ जे कोरोना दी जांच च बाद्दा करने कन्नै पाजिटिव मामलें दा मता पता लग्गा ऐ ते असरदार ढंगै सिर इलाज ते प्रबंधन कन्नै मते लोक ठीक होआ करदे न। मंत्रालय दा आखना ऐ जे कोरोना कसरियें दे नरोए होने दी दर बी बधियै 79.68 प्रतिशत होई गेई ऐ ते ठीक होने आह्लें दी गिनतरी बी 43 लक्ख कोला उप्पर टप्पी गेई ऐ। पिछले 24 घैंटें दौरान मुल्खा च कोरोना दे 92,605 नमें मामले सामने आए न, जिसलै कि 1,133 जनें दी मौत होई ऐ, जिसी रलाइयै मरोने आह्लें दी कुल गिनतरी 86,752 तोड़ी पुज्जी गेई ऐ। जम्मू कश्मीर च कल 1,492 नमें मामले सामने औने कन्नै इत्थें कोरोना दे कुल मामलें दी गिनतरी 62,533 होई गेई ऐ। इनें नमें मामलें च 831 जम्मू ते 661 कश्मीर घाटी थमां न। इंदे अलावा कल 21 जनें दी कोरोना करी मौत बी होई गेई, जिंदे चा सत्त कश्मीर घाटी ते 14 जम्मू प्रांत थमां न। साढ़े जम्मू संवाददाता ने जानकारी दित्ती ऐ जे कल 960 कोरोना कसरी नरोए बी होई चुके न, जिनेंगी जम्मू कश्मीर दे बक्ख-बक्ख अस्पतालें थमां छुट्टी देई दित्ती गेई ऐ। नरोए होने आह्लें चा 322 जम्मू प्रांत ते 638 कश्मीर प्रांत थमां न। सरकार आसेआ रोज दे रोज जारी कीते जाने आह्ले मीडिया बुलेटिन च जानकारी दित्ती गेई जे जम्मू कश्मीर च कोरोना दे कुल 62,533 मामलें चा 21,281 सक्रिय मामले न, 40,265 कसरी नरोए होई चुके दे न ते 987 दी अजें तोड़ी मौत होई ऐ। मरोने आह्लें चा 223 जम्मू प्रांत ते 764 कश्मीर घाटी थमां न। केंद्रीय गृह राज्य मंत्री जी किशन रेड्डी होरें आखेआ ऐ कि जम्मू कश्मीर प्रशासन आसेआ उपलब्ध करोआई गेदी जानकारी मुजब अजें तोड़ी 21,13,879 लोकें गी डोमिसाइल सर्टिफिकेट जेह्दे लेई उनें दरखास्त दित्ती ही, जिंदे चा 16,79,520 गी एह् सर्टिफिकेट जारी बी करी दित्ते गे न। यानी अजें तोड़ी 21,13,800 79 लोकें डोमिसाइल सर्टिफिकेट लेई दरखास्त दित्ती ही, जिंदे चा 16,79,520 गी एह् सर्टिफिकेट जारी करी दित्ते गे न। इक लिखित सोआलै दे परते च गृह राज्य मंत्री होरें आखेआ जे जम्मू कश्मीर दे पीआरओ दफ्तरै च दर्ज रिकार्ड मुजब 1971 दी भारत पाकिस्तान लड़ाई दौरान छंब नियाबत थमां 6565 परिवार बेघर होइयै इत्थें आए हे, जिंदे लेई पानी लग्ग 4 एकड़ ते बिजन पानी लग्ग 6 एकड़ जिमीं अलाट कीती गेई ही। एह्दे अलावा हर परिवार गी 7500 रपेऽ दा मुआवजा बी दित्ता गेआ हा। रेड्डी होरें अग्गें दस्सेआ जे 1947 च पाकिस्तान दे कब्जे आह्ले जम्मू कश्मीर दे बक्ख-बक्ख इलाकें थमां 31,616 परिवार बेघर होइयै आए हे, जिंदे चा 26,319 परिवार दर्ज होए हे ते जम्मू कश्मीर राज्य दे बक्ख-बक्ख हिस्सें च बसी गे हे। केंद्र सरकारै आखेआ ऐ जे पीडीपी दे मिंबरें समेत कुसै बी आदमी दी आओजाई पर कुसै चाल्ली दी कोई रोक जां पाबंदी नेईं ऐ। केंद्री गृह राज्य मंत्री जी किशन रेड्डी होरें अज्ज लोकसभा च आखेआ जे जम्मू कश्मीर च मजूदा सुरक्षा हालात दी पछोकड़ै च उत्थें कनून नाफिज करने आह्लिएं एजेंसिएं मुजब इक ब'रे पैह्ले दफा 370 ढाए जाने दे बाद किश लोकें, जिनेंगी सुरक्षा उपलब्ध करोआई गेदी ही, दी आओजाई पर रोक ही, पर ऐल्लै उत्थें पीडीपी दे मिंबरें समेत कुसै बी व्यक्ति दे आओजाई पर कोई रोक नेईं ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। बाकी दिएं खबरें कन्नै शिवी रैना। संसद ने करसान सरबंधी उत्पादन बपार ते बंज बपार बिल 2020 ते करसानें दे सशक्तिकरण ते रक्षा समझौता सरबंधी बिल 2020 गी पास कीता ते कन्नै गै राज्यसभा च बी इनें बिलें गी अज्ज विपक्षी सदस्यें आसेआ डंड रौली दे चलदे पास कीता गेआ। बिल उप्पर बोलदे होई राई-बाई मंत्री नरेंद्र सिंह तोमर होरें आखेआ जे सरकार ने करसानें ते राज्यें थमां विचार विमर्श मगरा करसानें दी औंदन दूनी करने गितै नेकां गैं पुट्टियां न। उनें आखेआ जे पिछले 6 ब'रें च राई-बाई उत्पादन दे घट्टोघट्ट समर्थन मुल्ल गी विशेष बाद्दा थ्होआ ऐ। एह्दे अलावा राई-बाई क्षेत्र दे विकास लेई 1 लक्ख करोड़ रपेऽ दी राई-बाई ढांचागत फंड बी दित्ता गेआ ऐ। तोमर होरें इनें बिल्लें दे पास होने गी ऐतिहासिक दस्सेआ ते जोड़ेआ जे एह् करसानें दे जीन स्तर गी क्रांतिकारी ढंग कन्नै बदलाव आह्नग। उनें आखेआ जे पैह्ले करसानें गी अपने उत्पादन गी बेचने तांई खुल्ल नेईं ही ते राई-बाई उत्पादन बजार सरबंधी कमेटी पारदर्शी ढंगै नै कम्म नेईं करा'रदी ही। मंत्री होरें आखेआ जे इनें बिल्लें कन्नै करसानें गी अपने उत्पादन गी मुल्खै च कुसै बी थाह्र बेचने ते बेचने आह्ले ते खरीदने आह्ले बश्कार तय भाएं पर गै होग। उनें आखेआ जे इनें बिल्लें कन्नै करसान उत्पादन गी बेहतर कीमत थ्होग। उनें विपक्ष दे इस दावे दा खंडन कीता जे इंदा घट्टोघट्ट समर्थन मुल्ल कन्नै कोई सरबंध ऐ। उनें आखेआ जे सरकार एमएसपी गी पैह्ले आह्ले लेखा तय करदी रौह्ग। भाजपा अध्यक्ष जेपी नड्डा होरें करसानें सरबंधी बिल गी ऐतिहासिक ते करसानें गी लाह् देने आह्ला आखेआ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे अज्ज करसानें सरबंधत द'ऊं बिल्लें दे पास होने कन्नै एह् भारती राई-बाई खेतर च ऐतिहासिक समां ऐ। इक दे मगरा इक ट्वीट राएं मोदी होरें मेहनतकश करसानें गी संसद च बिल पास होने तांई मबारकबाद दित्ती, जिस कन्नै राई-बाई खेतर च समूलचा बदलाव यकीनी बनोग ते कन्नै गै करोड़ें बद्दे करसानें गी बी सशक्त करोग। उनें आखेआ जे दशकें थमां भारती करसान बक्ख-बक्ख कमियें खामियें करी मुश्कल झेला'रदा हा ते बचोलियें आसेआ बी उनेंगी मता परेशान कीता जंदा हा। उनें आखेआ जे संसद च इनें बिल्लें दे पास होने कन्नै करसानें गी इंदे थमां छुटकारा थ्होई जाग। उनें आखेआ जे इनें बिल्लें थमां करसानें दी औंदन दूनी करने दे प्रयास कीते जाङन ते कन्नै गै उंदी तरक्की बाद्दा बी सुनिश्चित कीता जाग। प्रधानमंत्री होरें आखेआ जे राई-बाई खेतर गी नमीं तकनीक दी मती जरूरत ऐ, जिस कन्नै करसानें गी मदद थ्होग। उनें आखेआ जे इनें बिल्लें दे पास होने कन्नै करसानें गी भविक्ख आह्ली तकनीक गी इस्तेमाल करने च सौख होग, जिस कन्नै उत्पादन गी बढ़ावा थ्होग, जिस कन्नै बेहतर नतीजे हासल होङन। मोदी होरें घट्टोघट्ट समर्थन मुल्ल यानी एमएसपी तंत्र बने दा रौह्ग ते सरकारी भंडारण बी बरोबर जारी रौह्ग। उनें आखेआ जे एनडीए सरकार करसानें गी साथ सैह्योग देने गितै हर कोशश करोग ते औने आह्ली पीढ़ी गी बेहतर जीन सुनिश्चित करोग। सार्वजनिक क्षेत्र दे बैंकें पिछले त्रै माली ब'रे च जानी बुज्झियै कर्ज नेईं बापस करने आह्लें शा 10,000 करोड़ रपेऽ कोला मती रकम वसूल कीती ऐ। वित्त राज्य मंत्री अनुराग ठाकुर होरें अज्ज राज्यसभा च इक लिखित परते च एह् जानकारी दित्ती। उनें आखेआ जे पिछले माली ब'रे च जानी बुज्झियै कर्जा नेईं बापस देने आह्लें पर सार्वजनिक ते निजी क्षेत्रें दे बैंकें दी 12,338 करोड़ रपेऽ दी लेनदारी बकाया ही। उनें आखेआ जे सार्वजनिक क्षेत्र दे बैंक धोखाधड़ी ते जानी बुज्झियै कर्जा नेईं बापस करने दे मामले दी जानकारी केंद्र अन्वेषण ब्यूरो गी दिंदे न ते इस सरबंधै च 269 मामलें गी 2018 थमां इस ब'रे दे अगस्त तोड़ी दे मामले दी कार्रवाई शुरू करी दित्ती गेई ऐ। विदेशी बपार नीति तैह्त बक्ख-बक्ख लाएं गी हासल करने ते अंतर्राष्ट्री बजार च निर्यातकें दे आलमी तंत्र दे इक हिस्से तांई हथकड़ी ते हथकरघा कश्मीर दे निदेशक होरें दस्तकार उद्यमिएं गी पंजीकरण ते मैंबरशिप सर्टिफिकेट च आवेदन देने दा आह्वान कीता। आरसीएमसी इक निर्यात लाइसेंस ऐ जेह्ड़ा जे 5 ब'रें लेई जारी कीता जंदा ऐ। निर्यातक गी निर्यातक काउंसल च पंजीकृत कीता जंदा ऐ। विदेश बपार नीति तैह्त निर्यातक गी आरसीएमसी थ्होने जरूरी ऐ तां जे उसी बक्ख-बक्ख लाह् थ्होई सकन ते आलमी निर्यातक ते आयातकें दे तंत्र च इक हिस्सा बी बनी सकै। दस्तकारी पर ध्यान दिंदे होई राई-बाई ते बागवानी खेतर बारै बी सरकार ने इक अपैक्स ते जिला सतह दी कमेटी खडेरी ऐ तां जे जम्मू कश्मीर दे निर्यातकें गी बढ़ावा थ्होई सकै। समूलचे जम्मू कश्मीर च लोकें दियें दिक्कतें परेशानियें गी जानने लेई शुरू कीते गेदे जन अभियान दा अज्ज 10वां रोज ऐ। इस सिलसिले च पुंछ च एसीडी हुंदे दफ्तर च जन सुनवाई कार्जक्रम दा सरिस्ता कीता गेआ, जिंदे च पंचें सरपंचें, बीडीसी दे अध्यक्षें दे अलावा खरी मती गिनतरी च आम लोकें बी शिरकत कीती। एसीडी होरें पंचैत मैंबरें दियें दिक्कतें परेशानियें गी धरोइयै सुनेआ ते यकीन दोआया जे उंदी सब्भनें जायज मंगें गी पैह्ल दी बिनाह पर हल कीता जाग। ते अखीरै च खास-खास खबरें पर परतियै। सीमा सुरक्षा बल, बीएसएफ, ने आरएसपुरा सैक्टर च अंतर्राष्ट्री बन्ने पर घुसपैठ दी कोशश गी नाकाम कीता ऐ। नशीले पदार्थें ते हथियारें गी बी बरामद कीता गेआ ऐ। राष्ट्रपति रामनाथ कोविंद होरें जम्मू कश्मीर गी ज्ञान ते नमियें काडें दे महत्वपूर्ण केंद्र दे तौरा पर विकसित करने पर जोर दित्ता ऐ। भारत च पिछले 24 घैंटें दौरान 94,612 कोरोना कसरी नरोए होए न। नरोए होने आह्लें दी दर 79.6 प्रतिशत होई गेई ऐ। ते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे संसद च पास कीते गेदे राई-बाई सरबंधी दौं बिल भारतीय कृषि इतिहास च मते महत्वपूर्ण न। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।